उस एंकर का ज़हनी तवाज़ुन बिगड़ चुका है। इनको दीनी इंसान इस तरीके से रिएक्ट नहीं करता। जेएलएम एकेडमी के बाहर पहुंच गए थे बिन बुलाए मेहमान की तरह। अवैस रबानी भाई के साथ अच्छा नहीं किया। बेचारा बहकी बहकी बातें करता रहता है। अपनी हर एक वीडियो में, हर एक शॉट में ओपन चैलेंज कर दिया। अगर आपको बहुत शौक है, आइए प्रोग्राम में बैठ के अपना मौकिफ दीजिए। इस फुल टॉस को कहां छोड़ने वाले थे? बिल्कुल तैयार हूं। उन्होंने कहा बिल्कुल हम भी तैयार हैं। मैंने तो प्रोग्राम में आने की बात की थी, ऑनलाइन आने की बात नहीं की थी। लफ्जों का खेल खेल गया। अवैस रबानी ने अपने ज़हनी तवाज़ुन बिगड़े होने के सबूत देने शुरू कर दिए। अपने मुंह के ऊपर हाथ रखकर गंदे गंदे इशारे कर रहा है कि तुम लोग बॉल करवाओ और मैं ऑनलाइन कैमरे से शॉट लगाऊंगा। जीटीवी वालों ने ना सिर्फ माजरत की है मुझसे, बल्कि मेरे तमाम स्टूडेंट से माफी मांग ली, इससे माजरत कर ली। ओ भाई, वो तो मैंने आपसे कहा कि माजरत करता हूँ, आपको प्रोग्राम में बिठा ही नहीं सकते जब तक आप शर्त पूरी ना करो। मैं जिम्मेदार हूँ और मैं ना बिठाऊं तो जो तुम्हारी सजा है। तो भला तू किस खेत की मूली है? उस ईमेल के अंदर लिखवा देता जो इस वक्त तू बोल रहा है। उस ईमेल के अंदर तो वाज़े तौर पर ये लिखा हुआ है कि कंपनी की पॉलिसी ही नहीं है कि इस तरह का कोई मुनाजरा लाइव हो और ना ही मुस्तकबिल में इस तरह का कोई मामला होगा। ये बस एक सिमत को भाग रहा है, भाग रहा है, भाग रहा है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुसलमान भाइयों, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरे भाइयों, आज की इस वीडियो में हम बात करने वाले हैं एक बदनाम ज़माना एंकर के बारे में। वसूख ज़राए से पता चला है कि उस एंकर का ज़हनी तवाज़ुन बिगड़ चुका है। इसकी वजह से आप देख रहे हैं उसका ज़हनी तवाज़ुन अब बिगड़ चुका है, बिल्कुल मुकम्मल तौर पे। इनको दीनी इंसान इस तरीके से रिएक्ट नहीं करता। कैसे जानते हैं आज की इस वीडियो में कुछ शवाहिद के जरिए। इस ज़हनी बेरा रवि की शुरुआत तभी से हो गई थी जब मुफ्ती हनीफ कुरैशी और ये बदनाम ज़माना एंकर जेएलएम एकेडमी के बाहर पहुंच गए थे बिन बुलाए मेहमान की तरह। वैसे हम भी ये चाहते थे कि ये मुनाजरा हो, लेकिन जब उनको किसी ने बुलाया ही नहीं था तो काहे का मुनाजरा। लेकिन हम भी ये समझते हैं कि उस्ताद मोहतरम मोहम्मद अली मिर्जा साहब ने अवैस रबानी भाई के साथ अच्छा नहीं किया, क्योंकि इससे अवैस रबानी के दिमाग पर इतना गहरा असर पड़ा कि वो इतने माह गुजर जाने के बाद अब तक उस असर से निकल नहीं पाया और बेचारा बहकी बहकी बातें करता रहता है अपनी हर एक वीडियो में, हर एक शॉट में। और आप लोग जानते हैं कि एक दिन उसने रमजान ट्रांसमिशन के अंदर उस्ताद मोहतरम मोहम्मद अली मिर्जा साहब को ओपन चैलेंज कर दिया। अगर आपको बहुत शौक है, आइए प्रोग्राम में बैठ के अपना मौकिफ दीजिए। कैमरे और कमरे में बैठ के हमारे मेहमानों के हवाले से आप मौकिफ देंगे, इतनी आपके अंदर जुर्रत है तो आए प्रोग्राम में। तो उस्ताद मोहतरम इस फुल टॉस को कहां छोड़ने वाले थे? पे मदनी साहब जो डायरेक्टर हैं इनके जीटीवी के, उन्हें मैंने फोन करके मैंने अपनी कमिटमेंट शो की है और मैंने कहा बिल्कुल तैयार हूं। उन्होंने कहा बिल्कुल हम भी तैयार हैं, आपको ऑनलाइन लेने के लिए या अपनी टीम यहाँ पे रवाना कर देंगे। मैंने कहा जो मॉड आपको बेहतर लगे मैं तैयार हूँ इंशाअल्लाह ताला खत्म नबूवत का मुकदमा लड़ने के लिए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। उन्होंने लगा दिया एक जोरदार सिक्स। अवैस रबानी और मुफ्ती हनीफ कुरैशी साहब ने सोचा नहीं होगा कि हमारा ये चैलेंज इतनी जल्दी कबूल हो जाएगा। अब अवैस रबानी ने अपनी ज़हनी नापुख्तगी का सबूत दिया और बहाना बनाया कि मैंने तो प्रोग्राम में आने की बात की थी, ऑनलाइन आने की बात नहीं की थी। बिल्कुल सही, अवैस रबानी ने यही कहा था और यहाँ पर ये शख्स लफ्जों का खेल खेल गया। लेकिन मेरे भाइयों, एक सरफिरा शख्स, पागल शख्स या किसी बच्चे से भी पूछें कि किसी से बात करने के लिए क्या उसके सामने मौजूद होना जरूरी है? मेरा दिल करता है कि मैं उनके मुंह पे एक चपेड़ रख के दूं, मेरा बहुत दिल करता है। लेकिन किसी थप्पड़ की धमकी का जवाब थप्पड़ से देने के लिए ऐसा होना जरूरी है। इससे अगली बात मैं करना नहीं चाहता, एक अखलाक से गिरी हुई बात। लेकिन अली भाई ने उसका जवाब वीडियो के अंदर भी नहीं दिया। अली भाई चाहते थे कि उनकी कुफरिया इबारतों और कुफरिया अकाद का जवाब नेशनल टीवी के ऊपर दिया जाए ताकि पूरी दुनिया इन लोगों की हजीमत देखे। अब ये लोग जानते हैं कि जो शख्स जुमे की नमाज पढ़ने के लिए भी मस्जिद में पब्लिकली नहीं जाता, वो शख्स चलकर कराची आकर इनके स्टूडियो में कैसे प्रोग्राम रिकॉर्ड करवा सकता है। उसके बाद अवैस रबानी ने अपने ज़हनी तवाज़ुन बिगड़े होने के सबूत देने शुरू कर दिए। ये अवैस रबानी के ज़हनी तवाज़ुन बिगड़े होने की पहली वीडियो, जिसके अंदर अवैस रबानी ज़नाना अंदाज में एक्टिंग कर रहा है और जैसे औरतें हैरत से अपने मुंह के ऊपर हाथ रखती हैं, वैसे ही ये बदनाम ज़माना एंकर अपने मुंह के ऊपर हाथ रखकर गंदे गंदे इशारे कर रहा है। इस बदनाम ज़माना एंकर के ज़हनी तवाज़ुन बिगड़े होने के सबूत की दूसरी वीडियो, इसमें ये शख्स एक क्रिकेट मैच खेल रहा है और उसमें ये कह रहा है कि तुम लोग बॉल करवाओ और मैं ऑनलाइन कैमरे से शॉट लगाऊंगा। पर अब बताइए कैसा ये पागल शख्स है कि एक बच्चा भी ये बात जानता है कि कैमरे में बात तो की जा सकती है लेकिन कैमरे से क्रिकेट नहीं खेली जा सकती। तो क्रिकेट और बातचीत का आपस में कंपैरिजन बनता ही नहीं है, और अगर बनता भी है तो कैसे बनता है हमें नहीं पता। ये अवैस रबानी भाई जाने और उनका माइंड जाने। मेरे भाइयों, कल जो अली भाई ने वीडियो अपलोड की उसके अंदर अली भाई ने बताया कि कैसे जीटीवी ने उनको ईमेल करके उनसे और उनके स्टूडेंट्स से माजरत की है कि जो कुछ इस मुनाजरे के चैलेंज के चलते आपको कंसर्न उठाना पड़ा है। जीटीवी वालों ने ना सिर्फ माजरत की है मुझसे, बल्कि मेरे तमाम स्टूडेंट से, और ये जो मिस हैंडलिंग उन्होंने की उस मामले में
اور اپنے اینکر سے بھی اعلان برات کیا کہ ہمارا کوئی لینا دینا نہیں, ہماری کمپنی کی یہ پالیسی نہیں ہے جو کچھ اس نے یہ حرکت کرنے کی کوشش کی. نوٹس چلایا ہوا جی ٹی وی کا کہ معافی مانگ لی, اس سے معذرت کر لی. او بھائی وہ تو میں نے آپ سے کہا کہ معذرت کرتا ہوں, آپ کو پروگرام میں بٹھا ہی نہیں سکتے جب تک آپ شرط پوری نہ کرو. تو ہم نے جو کہا ہے, اینکر نے جو کہا ہے, وہ ڈسکلیمر ہمیشہ پروگرام کے آگے چلتا ہے. اس کا ذمہ دار چینل نہیں ہوتا, اس کا ذمہ دار میزبان کا, مہمان کا, چینل نہیں ہوتا, یہ خود اینکر ہوتا ہے. تو اینکر آپ کو زبان دے رہا ہے, میں ناک کٹواؤں اپنی, اگر میں آپ کو بولوں آ جاؤ پروگرام میں, اس کے بعد بولوں نہیں پروگرام ہو رہا. میں نے تو آپ سے کہا پروگرام پہلے فزیکلی کا چیلنج تھا, وہ ایکسپٹ کیا تھا, بھاگ گئے. پھر آن لائن کا چیلنج تھا, وہ کیا ہوا, اس کا کچھ پتہ نہیں چل رہا. آن لائن صرف ایک مشروط بات تھی کہ یہ معذرت کر لو تو ہم تمہیں آن لائن بٹھا دیں گے. نہیں جی, اب وہ خوش ہے کہ چینل نے ان سے کہا معذرت ہم آپ کو نہیں بٹھا سکتے, وہ خوش ہو رہا ہے معذرت کر لی میرے ساتھ, معذرت کر لی, میں جیت گیا ہوں. تو جہلمیوں کے بابے کے لیے خوشی میں یہی جملہ کافی ہے, اور پورا فرقہ جہلمیہ علمی کتابی اسی بات پہ خوش رہا کہ آپ کے بڈھے بابے نے بیٹھنا تو نہیں, جوان ہے, بچہ ہے, بڈھا نہیں ہے, بچے نے بیٹھنا تو کبھی بھی نہیں تھا. وہ اسی خواب میں خوش ہو گیا کہ میں نے اپنا چیلنج ایکسپٹ کیا, اور جب ہم نے کہا چلو تمہارا والا چیلنج بھی ایکسپٹڈ ہے, خالی یہ معذرت کر لو کہ تم نے مس کیلکولیٹ کیا ہے, تو اس کو میں نہیں کروں گا. اور جب میں کہوں, ہم کہیں گے کہ نہیں آپ کے اس چیلنج کے اوپر ہم آپ کو نہیں بٹھاتے, تو اس کو میں خوش ہو جاؤں گا, وہ نہیں بٹھا رہا ہے, جیت گیا, جیت گیا. یار خدا کا خوف کرو, کوئی ایک بندہ ہے جو اس کو پوری اوریجنل ویڈیو دکھائے, پھر اس سے کہا ہے کہ آج بھی میں آپ سے یہ کہتا ہوں حضور والا, آج بھی, چلے میری زبان تھی نا, میں آپ سے آج پھر کہہ رہا ہوں, مجھ سے معذرت کرو جو اوریجنل ویڈیو تم نے کہی ہے, جو تم نے جس کو کہا ہے چیلنج ایکسپٹ کیا ہے, میں پھر بٹھانے کا میں ذمہ دار ہوں, اور میں نہ بٹھاؤں تو جو تمہاری سزا ہے. اچھا, تو مناظرہ اس اینکر نے کروانا تھا, تو ماما لگتا ہے چینل کا, جو اس سارے پروگراموں کا ہیڈ ڈائریکٹر ہے شعیب مدنی صاحب. ان کے بارے میں علی بھائی نے کہا ہے کہ انہوں نے مجھے یہ ایکسپٹنس دکھائی ہے کہ ہم بالکل آپ کو لائیو لینے کے لیے تیار ہیں, لیکن اس کے لیے وہ چینل کے اعلیٰ حکام سے بات کریں گے. جب اس سارے ڈپارٹمنٹ کے ڈائریکٹر سے کچھ نہیں ہو سکا کہ وہ HR سے اس کی پرمیشن لے سکے جو اس نے اندیا دیا ہے علی بھائی کو, تو بلا تو کس کھیت کی مولی ہے؟ اور اگر تو نے ہی سب کچھ کروانا تھا تو اس ای میل کے اندر لکھوا دیتا جو اس وقت تو بول رہا ہے. معذرت کرو جو اوریجنل ویڈیو تم نے کہی ہے, جو تم نے جس کو کہا ہے چیلنج ایکسپٹ کیا ہے, میں پھر بٹھانے کا میں ذمہ دار ہوں, اور میں نہ بٹھاؤں تو جو تمہاری سزا ہے. کہ اس شرط کے ساتھ کہ یہ معافی مانگیں گے تبھی لائیو مناظرہ ہوگا. تو اس ای میل کے اندر تو واضح طور پر یہ لکھا ہوا ہے کہ کمپنی کی پالیسی ہی نہیں ہے کہ اس طرح کا کوئی مناظرہ لائیو ہو, اور نہ ہی مستقبل میں اس طرح کا کوئی معاملہ ہوگا. تو ای میل کی شکل میں ایک آن لائن ڈاکومنٹ ہونے کے باوجود اس شخص کا ذہن پتہ نہیں کہاں پر ہے. دوسری اور سب سے انٹرسٹنگ بات, اس شخص نے اپنی ویڈیو کے اندر اس بات کا تذکرہ ہی نہیں کیا جو علی بھائی نے اس کے حوالے سے اور مفتی حنیف قریشی صاحب کے حوالے سے کی تھی, جب قاری خلیل الرحمان نے ان کے سامنے چشتی رسول اللہ والا واقعہ بیان کیا تھا. تو ان لوگوں نے شعیب مدنی صاحب کے آفس میں جا کر اس ویڈیو کو ڈیلیٹ کروانے کی درخواست کی تھی. ڈائریکٹر شعیب مدنی صاحب کی اجازت سے بتا رہا ہوں, انہوں نے کہا کہ جب چشتی رسول اللہ والی ویڈیو اپلوڈ ہوئی نا, قاری خلیل الرحمان صاحب والی, تو یہ مفتی حنیف قریشی میرے آفس میں آیا, اینکر بھی, اور انہوں نے آ کے منتیں ماری کہ اس ویڈیو کو ڈیلیٹ کریں. اگر یہ سچ نہیں تھا تو یہ ایک الزام ہوتا, اور اویس ربانی کا اس کو ڈسکس کرنا ضروری تھا. مطلب یہ سچ ہے کہ یہ لوگ گھبرا گئے تھے اس ویڈیو سے. تو میرے بھائیوں, اس کا ذہنی توازن اس حد تک بگڑ چکا ہے کہ اس کو پتہ ہی نہیں ہے کہ اس نے کون سی بات کرنی ہے اور کون سی بات نہیں کرنی. یہ بس ایک سمت کو بھاگ رہا ہے, بھاگ رہا ہے, بھاگ رہا ہے.